नेवाः म्येज्वःया सकल न्यंमि भाजु मय्जुपिन्त थ्व सान्तरा शाक्यया दुनुगलंनिसें ज्वजलपा व अभिवादन दु। थौं 85कागु नेवाः म्येज्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सकल न्यंमिपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 प्वइला थ्व पारु खः। अथे धइगु 2079 साल पुसया 9 गते सञ्चरबार। थौं प्वइलाया न्हापांगु न्हि अथे धइगु पारु खः। थ्व प्वइलां जन्मन्हि लाःपिं साहित्यकारपिनिगु पतिहाकुलं म्हसीका बीगु ज्याझ्वः नं थौं दु। न्हापा थें न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये नं ज्वनावइगु दु। ज्याझ्वःया न्हापांगु म्ये हाय्काः ज्याझ्वः न्ह्याके। थ्व हे प्वइलां जन्मन्हि लाःपिं मध्ये छम्ह कान्छाबुद्ध बज्राचार्य खः। वय्कःया म्हसीका बी न्ह्यः वय्कलं संगीत संयोजन यानातःगु छपु पुलांगु लोकंह्वाःगु आध्यात्मिक म्ये न्यने। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्। थ्व म्येया च्वमि बौद्ध ऋषि नामं म्हस्यूम्ह महाप्रज्ञा भन्ते खः। हालातःम्ह नेपाली संगीतया आकाशया तारा, तारा देवी खः। न्यनादिसँ। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। 18 लक्षणगु नरगुण तनाच्वन, 18 लक्षणगु नरगुण तनाच्वन। थ्व गुण माले धयाः, थ्व गुण माले धयाः मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। अतिकं बांलाःगु ज्ञान रत्न तनाच्वन, अतिकं बांलाःगु ज्ञान रत्न तनाच्वन। माला माला लुइके मफु, माला माला लुइके मफु, मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। पञ्चतत्त्वयागु गृह अतिकं बांलाःगु, पञ्चतत्त्वयागु गृह अतिकं बांलाःगु। बांलाःसां हिसि मदु, बांलाःसां हिसि मदु, मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। झ्यालय् तयेगु चुकु दुसा झ्याःति नं क्यने फइगु, झ्यालय् तयेगु चुकु दुसा झ्याःति नं क्यने फइगु। ज्ञान रूपी चुकु मदु, ज्ञान रूपी चुकु मदु, मत जक सित यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्, यःम्ह झ्याःथीगु गय्। बुद्धया दासनं धाल न्ह्याव साधुपिं, बुद्धया दासनं धाल न्ह्याव साधुपिं, इन्द्रिय न्यापु न्यनादिल तारादेवी सलय् छपु पुलांगु म्ये। आः थौंया ज्याझ्वः कथं थ्व प्वय्‌ला लछिया दुने जन्मने लाःपिं नेपाल भाषाया साहित्यकारतय्‌गु पतिहाकलं म्हसीका बीगु जुइ। थौं मुक्कं न्याम्ह साहित्यकारतय्‌गु जन्मने लाः। उकी मध्ये दक्वसिबय् न्हापां नेपाल संवत् 1040 प्वय्‌ला थ्व तृतीया खुन्हु कान्छा बुद्ध बज्राचार्य बूगु दिं खः। वय्‌कःया कुल बुबालय् यलय् जूसां च्वनीगु त्यौड येँ खः। वय्‌कलं उबलय् तःगु मछि दबू प्याखं स्यानाः त्वाःत्वालय् क्यनादीगु दु। लिपा वय्‌कःया ध्यान परम्परागत नेवाः नृत्यपाखे वन। वय्‌कलं थीथी नेवाः परम्परागत प्याखं जक मखु, देशय् जक मखु, विदेशय् वनाः नं क्यनादिल। वय्‌कःया योगदानयात कदर यानाः 2046 सालय् इन्द्र राज्य लक्ष्मी प्रज्ञा पुरस्कार, नेपाल संवत् 1112 सालय् नेपाल भाषा मंकाः खलकं अभिनन्दन नं याःगु दु। दबू प्याखं, गीतिनाट्य, लोक प्याखं, चचा प्याखं, म्ये आदि सिर्जना यानादीगु दु। 80 दँया उमेरय् 2056 सालय् वय्‌कः मन्त। थ्व धुंकाः नांजाःम्ह साहित्यकार माधवलाल कर्माचार्यया जन्मने नेपाल संवत् 1047 प्वइलागा खष्ठी खुन्हु केलत्वालय् जूगु खः। वय्‌कःया खास विधा धइगु समालोचना खः। थ्व नापं बाखं, कविता, प्याखं व अनुवाद साहित्य नं च्वयादीगु दु। वय्‌कलं नेवाः भाय्, खय् भाय् नाप अंग्रेजी भाषां नं च्वयादी। वय्‌कलं लःफ्वः कविता संग्रह व थःछेँ बाखं संग्रह नाप तःगु मछि सफू सम्पादन यानादीगु दु। वय्‌कःया योगदानयात कदर यानाः च्वसापासां वय्‌कःयात भाषा जवाः उपाधिं सम्मान यानातःगु दु। वय्‌कः नेपाल संवत् 1134 सालय् मन्त। भिक्षु जुयाः नं नेपाल भाषाया सेवा याना झाःम्ह भिक्षु मानाम कवि छम्ह नं खः। वय्‌कःया गृहस्थी नां मोहन रत्न कंसाकार खः। वय्‌कः मासं गल्ली येँय् च्वंम्ह नेपाल संवत् 1039 प्वइलागा सप्तमी खुन्हु बूगु खः। वय्‌कलं च्वयातःगु नारीत्वयात प्रणाम नांगु बाखं उबलय् 10गू तगिमय् नेपाल भाषाया विद्यार्थीपिन्सं ब्वनेमाः। वय्‌कः भारतय् च्वनाच्वंबलय् अनं पिहां वइगु हिन्दी भाषाया धर्मदूत पत्रिकाय् नेपाल भाषाया रचना दुथ्याकेगु ज्याय् नं अन्तरंग सम्पादक जुयाः ज्या यानादिल। थथे नेपाल संवत् 1068 निसें 1080 साल तक कालिम्पोङं पिहां वइगु नेपाल भाषाया धर्मोदय लय्‌पतिइ नं सम्पादक जुयादिल। वय्‌कःया नुगः व रसवाहिनी नांगु सफू पिहां वःगु दु। नेपाल संवत् 1116 चिलागा द्वितीया खुन्हु वय्‌कः मन्त। मेम्ह भाषा जवाः आदिवज्र बज्राचार्य खः। इलं नागबहालय् बूम्ह वय्‌कः नेपाल संवत् 1028 प्वइलागा चतुर्दशी खुन्हु बूगु खः। वय्‌कःया भाषा सम्बन्धी तःगु मछि सफू पिहां वःगु दु। नेपाल भाषाया मू लँपु, छुं पर्यायवाची कोष छगू व निगू, शब्द रचना अलंकार व मेमेगु सफू नं पिहां वःगु दु। नेपाल संवत् 1083 सालय् भाषा जवाः पदवीं सम्मान यानातःगु दु वय्‌कःयात। नेपाल संवत् 1108 सालय् वय्‌कः मन्त। नेपाल भाषाया छगः थां निष्ठानन्द बज्राचार्यया छुइ परमानन्द बज्राचार्य नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नांजाःम्ह व्यक्तित्व खः। नेपाल संवत् 1050 सालया प्वइलागा चतुर्थी खुन्हु नःबही वम्बाः येँय् बूम्ह वय्‌कः उबलय् च्वसापासाया सेक्रेटरी नं खः। वय्‌कःया वसुन्धरा नांगु छधाः प्याखं नांजाः, थथे हे छन्त लुमंका नांगु कविता सफू नं पिहां वःगु दु। वय्‌कः न्ह्यू बज्राचार्यया अबु खः। नेपाली कांग्रेसया पदाधिकारी जूगु कारणं उबलय् सरकारं ज्वना यंकाः बेहोस जुइक कसाः नःम्ह प्रजातान्त्रिक व्यक्तित्व नं खः वय्‌कः। अय्‌लाःया सवालय् जीवन न्ह्याकु न्ह्याकुं पीखुदँया इलय् वय्‌कः मन्त। न्यनादिल नेपाल भाषाया न्याम्ह साहित्यकारतय्‌गु जन्मन्हि लसताय् वय्‌कःपिन्त लुमंकाः। वय्‌कःपिं प्रति दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। आः न्यनादिसँ परमानन्द बज्राचार्यया काय्‌नं लय् तयाः थःम्हं हालातःगु छपु म्ये, धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः, थुइकि मनूया मर्म छकू बस द्यःया नां नं काये म्वाः। रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ, संगीतकार व गायककार न्ह्यू बज्राचार्य। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकि मनूया मर्म छकू बस द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकि मनूया मर्म छकू बस द्यःया नां नं काये म्वाः। नयेत्वने गुलि मां ब्यूगु द हे दु, न्हिन्हि हे स्वः धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। नयेत्वने गुलि मां ब्यूगु द हे दु, न्हिन्हि हे स्वः धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये अले थःगु कन्हय्‌या निंतिं। सुंक थ्व हे लँ सुरसुर वंसा सुंलिसे गबलें ल्वाये म्वाः, सुंलिसे गबलें ल्वाये म्वाः। द्यःया नां नं काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छकू बस, द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छकू बस, द्यःया नां नं काये म्वाः। गन ल्वाये म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग जु हे जुल देश। गन ल्वाये म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग जु हे जुल देश। गन जीवनया सागु सवालं सुं हे गबलें द्याये म्वाः, सुं हे गबलें द्याये म्वाः। द्यःया नां नं काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छकू बस, द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छकू बस, द्यःया नां नं काये म्वाः। साहित्यकारतय्गु म्हसीके धुंकाः नियमित ज्याझ्वलय् दुहां वने। वंगु ज्याझ्वः न्यनाः पतिहाकलं ज्वजलपा, सुभाय्, भिन्तुना नापं थीथी स्टिकर छ्वयाहयादीपिं भाजु मय्जुपिनिगु नां थुकथं दु। किरण खड्गी, हरिकृष्ण बिन्दुकार, रजनी महर्जन, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, रवि जोशी, सुमन महर्जन, धर्मकृष्ण सिकर्मी व नरेन मान। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें चाहिँ यक्व यक्व चाहिँ सुभाय् दु, भिन्तुना नं दु। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये, दक्वसिबय् न्हापां रमेश मानन्धर। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। छिसं भारतीयागु अनलाइन ज्याझ्वलय् सालुगु गाचाम्ह बयान यानातल धयादिल, तर छिं धयादीगु ज्याझ्वः जिं स्वयेबलय् पाकिस्तानया अनलाइन ज्याझ्वः थें च्वं। रमेश मानन्धर भाजु, जिं पाकिस्तानया खः ला भारतया खः ला चाहिँ जिं तिफेना धाये मफुत ला। तर हिन्दी चाहिँ खँ ल्हाःगु थें च्वंगुलिं जिं व सायद चाहिँ भारतीय खः ला धकाः धयागु चाहिँ, सायद पाकिस्तान नं जुइफु। थथे मेगु कमेन्ट रत्नमाया घुलुजुं, हनेबहःम्ह प्रस्तोता जु, वंगु हप्ताय् हाय्कूगु भाजु नरेन मान जुया म्ये बांलाः धकाः च्वयादीगु दु। थथे रवि जोशी जुं नं, हनेबहःम्ह प्रस्तोता जु, वंगु हप्ताय् ल्याः 83 सः हाय्कूगु नरेन मान जुं हालादीगु गजल तसकं बांलाः, भिडियो नं झन हे बांलाः। भिडियोलय् प्याखं हुलादीम्ह मय्जुया म्हसीका न्यने दःसा ज्यू, नापं वय्कःया मेगु गजल नं न्यनेगु आशा याना धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। रवि जोशी भाजु, वय्कःया गजल ला बांलाः वये खत ला। अले वय्कःया गजलय् चाहिँ प्याखं हुलादीम्ह मय्जुया नां चाहिँ जिं धाःसा मसिल ला। आः थ्व सु गय्गु धइगु चाहिँ नि नरेन मान जुं हे स्पष्ट यानादी धइगु आशा याना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट मदन मान राजभण्डारी। वय्कलं थथे च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज जु, छिगु नेवाः म्येझ्वः ज्याझ्वः न्यनेगु बानी हे जुल। न्यंलिसे झन झन बांलाः जु। छिगु थ्व कुतः न्ह्याबलें न्यनाच्वने दयेमा धकाः कामना याना। मदन मान राजभण्डारी जु, छिगु चाहिँ नि थ्व बाकी ब्वने दयाः जितः नं चाहिँ नि लय्ताल। छितः यक्व सुभाय् दु, न्यनाच्वनादिसँ। थथे नरेन मान जुं थ्व वालय् म्ये हाय्केया निंतिं छपु बुद्ध भजन सरयागु मेसेन्जरय् तयागु, सरं स्वया मदीनि थें च्वं, स्वयादिसँ सर धकाः धयादिल। जिं थ्व मेसेन्जरय् जिं स्वये धुन ला, मेसेन्जरया पट्टि चाहिँ नि डाउनलोड याये मछिं का खला। अय्जूगुलिं जिं छितः चाहिँ नि जिगु इमेल एड्रेस बी, अके चाहिँ नि छ्वयाहयादिसँ खला। थथे मेगु चाहिँ नि तन्का इन्द्रमान जु, वय्कलं थथे च्वयादीगु दु। तःन्हु लिपा योगेश वैद्यजुया कर्णप्रिय म्ये न्यना, म्ये नापं स्वाःपिं स्वम्हय्सित नं सुभाय् व भिन्तुना देछायाच्वना। आः व स्वम्ह भाजुपिनिपाखें जिं नं छितः भिन्तुना देछायाच्वना, सुभाय् देछायाच्वना। थथे अमुदा मय्जु जुं, शान्तराज अंकल नाप सकसित ज्वजलपा, जिं थन नं छिगु ज्याझ्वः न्यनागु दु। छिगु इनापयात साकार यायेत जिं कुतः याये। थन चान्स दत कि जिं म्ये हाले, हःपाःया लागि सुभाय् धकाः वय्कलं च्वयादिल ला। आः छिकपिं चाहिँ नि थ्व कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित जिगु नं दुनुगलंनिसें सुभाय् दु। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट सुमन तुलाधर, वय्कलं थथे च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तिराजजु, जितः छं झंगः लाये थें याना धाःगु जिगु लय् व जिं हालागु पासा रमेश कपालजुं च्वयादीगु म्ये हाय्‌कादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। हाकनं छकः सुभाय्, जय मांभाय्। सुमन तुलाधर भाजु, छिकपिन्सं चाहिँ नि छ्वया म्ये छ्वया हयादिल ला जि हाय्‌के दइगु खः, झी चाहिँ नि थुके मेपिन्सं नं न्यने दइगु खः। उकिं न्हू न्हूगु म्ये चाहिँ नि दत धकाः धाःसा छ्वया हयादिसँ, हाय्‌केगु जुइ। थथे सुदय शिलाकारजुं च्वयादीगु दु। जि सुदय राजपाखें शान्तिराज दाजुयात ज्वजलपा तारेमा। छखेर 83 क्वःगु म्ये जुलय् शान्तिराज दाइ सेखं चाय्‌के चाय्‌के ज्याझ्वः न्ह्याकादीगु व मेखेर न्ह्याबलें थें थुगुसी शुक्रबार खुन्हु कन्हय् खुन्हुया म्येज्वःया धलः पित मवःगु जक मखु, 84 क्वः ज्याझ्वः नं न्ह्याबलें थें वइगु इलय् मवःगुलिं का जिगु मनय् धौबजि वाय्‌काः आः तक नं ज्याझ्वः मवःनि धकाः ताःई तक सुथपःछिंनिसें म्येज्वः वइ ला धकाः पियाच्वंच्वं 10ता इलय् लिपा जक छिगु सः न्यने दयाः जिगु नुगः शान्त जुल। सुदय शिलाकारजु, उखुन्हु चाहिँ नि जितः भचा इलं माल धकाः ला, फुर्सद मरु धायेमाल ला। अय्‌जूगुलिं न्ह्यवःया बिगाःपु नं चाहिँ नि बी मखन। अले कन्हय् खुन्हु नं भचा चाहिँ नि लिबाः जुल, अय्‌नं छिसं चाहिँ नि च्यूताः कयादीगुलिं सुभाय्। सुदय शिलाकारजुं हानं थथे नं च्वयादीगु दु। जिगु इनापया म्ये न्यंकादिल, शान्तिराज दाइयात आपालं आपाः सुभाय् नापं छिगु भिं उसाँय् कामना यासें मदन कृष्णया सलय् छःपिं जक कालि मखु, जिमि कलाः नं खः कालि धाःगु म्ये हाय्‌कादीत इनाप याना धकाः च्वयादिल। सुदय राज शिलाकारजु, छिं धयादीगु म्ये चाहिँ नि ज्वनावयागु दु। आः थ्व म्ये हाय्‌के, न्यनादिसँ। हे दक्षिण काली, हे भद्रकाली, हे महाकाली, हे श्वेतकाली, हे रक्तकाली, हे वनकाली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छाय्‌धाःसा व तसकं हे, छाय्‌धाःसा व तसकं हे तःकाली, दक्षिण काली, भद्रकाली, तःकाली। तज्याःगु ग्वाहालि तयाः लाकां वं न्ह्याइ। तज्याःगु ग्वाहालि तयाः लाकां वं न्ह्याइ। अय्‌नं वइत सकस्यां भुतुचा हे धाइ। अय्‌नं वइत सकस्यां भुतुचा हे धाइ। पिने धाःसा सकस्यां द पहलमानचा धाइ। पिने धाःसा सकस्यां द पहलमानचा धाइ। छेँय् धाःसा कलाःचं प्वाथय् किमि स्याइ। छेँय् धाःसा कलाःचं प्वाथय् किमि स्याइ। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। छपिं जक काली मखु, जिमि कलाः नं खः काली। थः जक नयेत न्ह्याबलें हे, थः जक नयेत न्ह्याबलें हे वं छेँय् काली, नयेत न्ह्याबलें न्ह्याबलें छेँय् काली, भुतुलि याकःचा वनाः छेँय् काली। तलब वइगु जुल कि सिक्क मानय् याइ। तलब वइगु जुल कि सिक्क मानय् याइ। द्वाः हे मझाः छिलागुलिं धन्दा जुल धाइ। द्वाः म्वाः हे मझाः छि ला गुलि धन्दा जुल धाइ। ध्यबा ल्हाति मलातले तुति तिका तइ। ध्यबा ल्हाति मलातले तुति तिका तइ। छि मदय्‌क घौछि हे जि च्वने मफु धाइ। छि मदय्‌क घौछि हे जि च्वने मफु धाइ। छपिं जक काली मखु, जिमित ला नं खः काली। छपिं जक काली मखु, जिमित ला नं खः काली। छाय्‌धाःसा तुं तुं नयाः नं, छाय्‌धाःसा तुं तुं नयाः नं व ला क्वँय् काली। प्वप्व लाक मरिनसां क्वँय् काली, ग्वग्व ग्वार मरिनसां क्वँय् काली, द्वँद्वँ तार्रे याःसां क्वँय् काली, द्वँद्वँ खिचय् याःसां क्वँय् काली। न्यनादिल नगेन्द्र हाडाया रचना व संगीतय् मदन कृष्ण श्रेष्ठया ख्यालि म्ये। आः थ्व धुंकाः मेगु कमेन्ट च्वये चिरण मानन्धर, वय्‌कलं थथे च्वयादीगु दु। ताःयात त्वाथलाः दथुया भाः क्वाप्प नयाः स्वानाबियं नवःचां। पुनर्जीवित हे यानाबीगु जुयाः नवःचिया सराहनीय ज्यायात कुंखिनसा सितिं वनी। थ्व थें तुं तान्त्रिक गुरुजु बाजुपिन्सं न्हापा न्हापा तापालय् वनेमाल कि, याकनं हे थ्यंकेत लँ त्वाथलाः ई म्हो चाय्‌काः ज्या सुतां लाका वंगुयात बुद्धिमानी ज्या धायेमाः। थथे तुं छपिसं ताःहाकःगु कमेन्टयात स्वात्त सुत्त मिलय् जुइक चिहाः याना बिज्याइगु नेवाः म्येज्वःया लागि अत्यावश्यक खः, चित्त बुझय् जुल धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। चिरण मानन्धरजु, गुलें गुलें चाहिँ नि भचा ताताहाकःगु त, छ्वाय्‌फाय् यायेगु धायेमाल का ला, सम्पादन यायेगु धाइ नि। मू मूपति चाहिँ नि जक तयाः, अले लिपा चाहिँ नि जिं ब्वनूपति चाहिँ नि अके मरुसां ज्यू थें च्वंपति जिं थ्व लिकयागु खः ला। नुगलय् स्याकादी मते। छितः सुभाय् दु। मेगु कमेन्ट दु ब्रह्मदेव श्रेष्ठ। वय्‌कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, दकलय् न्हापां नेवाः म्येज्वः 84 या लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय्। योगेश वैद्यसलय् न्हापांगु म्ये हाय्‌काः सुरु जूगु ज्याझ्वः, सालुगु गाच्चय् म्ये हाय्‌काः क्वचाःगु ज्याझ्वः क्वचाय्‌क न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् अमुदा कपालया कमेन्टय् छपिनिगु लिसः, अथे खँग्वः बिचाः हाय्‌काया बारे, चिरण मानन्धरया जंगबहादुर राणाया बारे कमेन्ट विशेष यानाः खँग्वः कय्‌ताया बारे, अथे हे सतीश महर्जन व सरस्वती मानन्धरया युगल म्ये, ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया भजन टाइपया म्ये, अले भीमबहादुर नकःमिया रचना व संगीतय् योगेश वैद्यया जिगु जिगु धकाः हाला धाःगु म्ये तसकं यःताल। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। ब्रह्मदेव भाजु, जिगु नं छितः चाहिँ नि ज्वजलपा नापं सुभाय् दु, मेगु शनिबाः हानं नापलाये धकाः जिं नं बचं बियाच्वना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट माणिक रत्न शाक्य, वय्‌कलं चाहिँ नि ज्वजलपा दाइ, छपिं सेखं चाःथें च्वं, उसाँय् याकनं भिनेमा, सदां ज्याझ्वः न्ह्याइपुक न्यने दयेमा धकाः वय्‌कलं कमेन्ट यानादिल। माणिक रत्न शाक्यजु, च्यूताः कयादीगुलिं सुभाय्, जिगु सेखं ला ल्वने धुंकल, हानं लिपा चाहिँ नि सेखं चायेगु नं सुरु जुइ धुंकल थें च्वं ला। कमेन्ट यानादीगुलिं छितः सुभाय्। थथे रमेश कपालीजुया चाहिँ नि कमेन्ट थुकथं दु। सकल न्यंपिं नाप ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादीम्ह शान्तराज दाइयात ज्वजलपा व अभिवादन दु। ज्याझ्वः पूवंक न्यना, म्ये दक्व बांलाः व तःकःमछि न्यने बहः जू पूवंक न्यना। अले न्यंमिपिनिगु धापू नं न्यना सीका कि झी नेवाः भाय् अथें तंमि जूगु मखु, झीसं हे तंमि यानागु खः। थथे तइगु झीपिं न्ह्याथाय् नं थःगु धापू तयेत मग्याः, नापं थःगु मनया खँ तयाः इलय् ब्यलय् हाला वयाः, धया वयाः, कना वयाः, थ्व म्ये झ्वलय् म्ये हालादीपिं सःया धनुपिं छसिकथं दाजु योगेश वैद्यया निपु म्ये, अथे हे सतीश महर्जन व सरस्वती मानन्धर, सुमन तुलाधर, निभा डंगोल, ख्यालि जुजु मदन दाइ, जुजुकाजी रञ्जित व ख्वना कुतुपुखूया भजन खलःया भाजु मय्‌जुपिनि सलय् थ्वःगु म्ये न्यनाः थःम्हं थःत नेवाः जुया धन्य ताय्‌का। नापं थथे सकल नेवाः भाजु मय्‌जुपिन्सं न्ह्यागुं कथंया नेवाः ज्याझ्वलय् नं ब्वति कयाः झीगु भाषा, धर्म, तजिलजि आः स्वयाः धस्वाके फयेमा धकाः मनंतुनाच्वना। जय मांभाय्, जय नेवाः भाय्। रमेश कपालीजु, छिगु चाहिँ नि कमेन्टया लागि चाहिँ नि सुभाय् दु। छिगु कमेन्ट थुसी चाहिँ नि जिं छ्वाय्‌फाय् मयाना। कमेन्टया लागि हानं छकः सुभाय् बियाच्वना। न्यंमि पासापिं, थौंयात कमेन्ट ब्वनीगु ज्या क्वचाल। अले रवि जोशीया चाहिँ नि छपु पुलांगु इनाप म्ये दु, उखुन्हु हाय्‌के माःगु खः। चाहिँ नि ह्वःताः चू मलाःगुलिं, इलं मलाःगुलिं चाहिँ हाय्‌के मफयाः अथें थाति तयातयागु थौं चाहिँ नि हाय्‌के त्यना। वय्‌कलं चाहिँ नि च्वयादीगु चाहिँ नि इनाप यानादीगु म्ये चाहिँ नि रमेश कान्त ताम्राकारजुया न्ह्यागुसां छपु म्ये धकाः धयादीगु दु। न्यनादिसँ रमेश ताम्राकारजुया चाहिँ नि म्ये रवि जोशीया इनापय्। स्वये धकाः स्वयेगु मखु, मिखा ल्वात छुया मज्यू, थौंका मते न्हं। स्वयेगुलिं मछाः न्ह्यःने प्यास चाया, उखें थुखें माला जुया। सत्य सत्य छन्त मखु, खले जक स्वइगु मय्जु, सौचा मते न्हं। मस्यू मखु, तास्यू मखु, गन छकः खना मखु। मस्यू मखु, तास्यू मखु, गन छकः खना मखु। आका छाका लोकय् लछ्या मजुला भाजु, लज्या मचाला। अष्टमीया व्रत च्वना जन्म दय्के वःगु बेलय्, अष्टमीया व्रत च्वना जन्म दय्के वःगु बेलय्, जितः तिलय् मिखा स्वयेगु ल्वःमन ला मय्जु, ल्वलं ल्हात ला। सत्य सत्य सया मखु जि। सत्य सत्य सया मखु जि। बिगि त्वःति मखुसा थ्व हे घलं चिना थके भाजु, वनेसा हुँ न्हं। अपाय्सकं त्वःचाये माला, छन्त सुनां पंगु दु ल्या। अपाय्सकं त्वःचाये माला, छन्त सुनां पंगु दु ल्या। लः भचा त्वंकेत नं नुगःस्यां सम्हाल मय्जु, कर्लमया नं। स्वहे स्वहे छु खः छन्त ला छन्त वासे। स्वहे स्वहे छु खः छन्त ला छन्त वासे। जिथाय् झ्याकः वइबलय् क्वतालुना हे भाजु, मनू मस्यू ला। स्वये धकाः स्वइगु मखु, मिखा ल्वात छु याये मय्जु, धोखा मते न्हं। स्वये गुलि लछ्या मजू, सुरु सुरु झासँ भाजु, थःगु ललिना। मय्जु, धोखा मते न्हं। भाजु, मनू मस्यू ला। मय्जु, धोखा मते न्हं। भाजु, मनू मस्यू ला। मय्जु, धोखा मते न्हं। न्यनादिल, स्वये धकाः स्वइगु मखु मिखा ल्वात। च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत रबिन दर्शनधारी, गायन रमेश ताम्राकार व जुनु श्रेष्ठ। ई ब्याहाया ई खः। यक्व न्ह्यः रेडियो नेपालय् जीवन दबू नांगु ज्याझ्वः दुबलय् उबलय् छपु हाय्का हयागु म्ये तसकं लोकंह्वाःगु म्ये दु। 15न्हु मुनि ब्याहा यायेगु, झिलिमिलि स्वांमा क्वकायेगु, मुसुं न्हिलाः न्ह्याइपुसे च्वंकाः निम्तिपू च्वनाः खँ ल्हायेगु। मुसुं न्हिलाः न्ह्याइपुसे च्वंकाः थिति ख्वाः स्वयाः खँ ल्हायेगु। पञ्चबाजा जन्ति याये, थःथिति पासापिं निम्ता धाये, ध्यबा भाय् ल्हासा उकिं मोटर हानं फर्माया याये, जन्ति ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः दइ, सकलें मुनाः भौमचा हइ, प्यखालखुइ तयाः चोकबजि ह्वलाः लसकुस यानाः साला हइ। लगन गथः क्वातुकाः, जगि स्वचाः चाःहुइकाः, ह्वंके अले बर्मू बाज्यां निम्हय्सिया छ्यं ल्वाकाः, हानं थाय्भू न्ह्यच्याकी, चिपं न्हापां दः थीकी, स्वइच्वंपिं जःलाखःलां थःथितिपिन्सं दः हाय्की। थ्व म्ये थुकथं न्ह्याइपुसे च्वंक च्वयातःगु दु, थ्वया क्वसं नं मेगु म्ये दु। आः थ्व म्ये उबलय् तसकं पुलांगु जुलिं थुके चाहिँ नि ध्यबा भाय् ल्हासा उकिं मोटर हानं फर्माया याये धकाः नं च्वयातःगु जुल। धायेबलय् उबलय् नकः नकतिनि ब्याहा याइबलय् चाहिँ नि मोटरय् तयाः भौमचा हयेगु चलन वःबलय् टाइमय् जूगुलिं मोटर हयाः चाहिँ दां दःसा मोटर हयाः चाहिँ नि फर्माया याये धकाः नं च्वयादीगु जुल का मखु ला। उ टाइमय् चाहिँ नि पन्की तयाः चाहिँ नि भौमचा हइगु खनी। अन थुके थ्व नं च्वयातःगु दु कि, ह्वंके अले बर्मू बाज्यां निम्हय्सिया छ्यं ल्वाकाः धकाः। थ्व चाहिँ नि थौंकन्हय् जिमिसं सी हे मखुत। न्हापा चाहिँ नि जन्त वने धइगु चाहिँ नि व जन्त वनीबलय् मिजंम्ह जिचाभाजु चाहिँ नि वनीगु चलन मरु। अले भौमचा छेँय् हये धुंकाः तिनि ह्वंकीगु खः। अले ह्वंकीबलय् अथे कलाभार निम्हय्सियां नं चाहिँ छ्यं ल्ह्वाकाः चाहिँ नि बर्मू बाजं पुजा यायेगु अन चलन नं दु का। थुके न्ह्यइपुसे च्वयातःगु दु। अले च्वकाबजि ह्वलाः चाहिँ नि दुकायेगु धइगु नं दु। थ्व सांस्कृतिक म्ये खः थ्व। न्यनादिल कृष्णमान डंगोलया संगीतय् जगमोहन वामीया रचना व सःया म्ये। थ्व म्ये जिं जयप्रकाश शाक्यया इनापय् हाय्‌कागु खः। हानं छपु ब्याहाया म्ये न्यनादिसँ। कान्हु मैचा मंसिर महिनास चुरा व सजिका ज्वनाः कावय् तिल नां। थुकिया च्वमि व संगीत द्वारिकालाल जोशीया खः। थ्व म्येया मौलिक सः नं द्वारिकालाल जोशी व निर्मला श्रेष्ठ खः। आः थुकुन्हु न्हूकथं हालातःगु सुमन कपाली व रोशनी श्रेष्ठया सः खः, न्यनादिसँ। कालिमाइचा मंसिर महिनासा चुरा व सचिका ज्वना कवय् तिलना, कवय् तिलना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। कालिमाइचा मंसिर महिनासा चुरा व सचिका ज्वना कवय् तिलना, कवय् तिलना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। म्हगसय् छ हे जक मिखा पिका वइगु जितः, म्हगसय् छ हे जक मिखा पिका वइगु जितः, मिखा कना च्वना धाःसा न्हिला न्हिला क्यनी जितः, छ बिना च्वने हे मफुत, छ बिना च्वने हे मफुत, सुइगु भरय् च्वने दाइचा, याकनं हे वा दाइचा, याकनं हे वा। कालिमाइचा मंसिर महिनासा चुरा व सचिका ज्वना कवय् तिलना, कवय् तिलना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। छंगु मन जिगु मन, छंगु ब्वति ब्वयाच्वना। छंगु मन जिगु मन, छंगु ब्वति ब्वयाच्वना। छंगु दुःख जिगु दुःख, छगू हे थी जुयाच्वना। छम्ह दय्क जिं नं मफुत, छम्ह दय्क जिं नं मफुत। याकनं हे कवय् मैचा, धैर्य यानाच्वँ मैचा, धैर्य यानाच्वँ। कालिमैचा मंसिर महिनासा चुरा व सचिका ज्वना कवय् तिलना, कवय् तिलना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। कालिमैचा मंसिर महिनासा चुरा व सचिका ज्वना कवय् तिलना, कवय् तिलना। वा दाइचा मंसिर महिनासा जिगु थ्व बच्छि जोबन छंगु लागि ना, छंगु लागि ना। कवय् तिलना, कवय् तिलना। छंगु लागि ना, छंगु लागि ना। कवय् तिलना, कवय् तिलना। छंगु लागि ना, छंगु लागि ना। द्वारिकालाल जोशी संगीतया म्ये न्यने धुंकाः द्वारिकालाल जोशी म्ह्याय् मय्जु कविता जोशी श्रेष्ठया सलय् म्ये न्यनादिसँ। थुकिया रचना प्रतिसरा साय्मि खः, संगीत गोविन्द ह्यूमत। न्यनादिसँ। घालं अप्वः वइत हे ध्वइ, लावः लुसि बाःगु घाः सुनां स्यू। घालं अप्वः वइत हे ध्वइ, लावः लुसि बाःगु घाः सुनां स्यू। दु घाः यास्यां वं अप्वः थुइ, दु घाः यास्यां वं अप्वः थुइ, नुगः सत्ती तपा धइगु छुं मखु, न्हिला छकः नं तुइ वंगा। सत्ती तपा धइगु छुं मखु, न्हिला छकः नं तुइ वंगा। दुघालय् मतिना छफुति तने वं। झीगु नुगः यावि वंगा। झीगु नुगः यावि वंगा। मिखां क्वज्वइगु ख्वबिया धाः, नुगलं पिदनीगु खुल्ला झसुका। मिखां क्वज्वइगु ख्वबिया धाः, नुगलं पिदनीगु खुल्ला झसुका। म्हुतुं पिज्वइगु खँग्वःया खुसिबाः, मिखा तिसिनां लुमंका बी वंगा। मिखा तिसिनां लुमंका बी वंगा। घालं अप्वः वइत हे ध्वइ, लावलुसि बाःगु घाः सुनां स्यू। दुघाःया स्याः वं अप्वः थुइ, दुघाःया स्याः वं अप्वः थुइ, नुगःया भाय् सुनां बांलाक थू। नुगःया भाय् सुनां बांलाक थू। न्यनाच्वनादिल च्वय् न्याकागु नेवाः म्हिगः। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट, शेयर यानादीपिं, फेसबुक व युट्युबय् जिगु च्यानल स्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।